कैसे जियता पियावा हमार सखी रे पियावा हमार रे चुबा बलता रुपियाता भपरा हमार रे चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता। जितने करे कमाई उतने करे पियाई तू ही बताव ये सखी करी कौन दवाई करी कौन दवाई हाय रे जितने करे कमाई उतने करे पियाई तू ही बताव ये सखी करी कौन दवाई भारी के करे जामुना भारी के करे जामुना सुई लेके सियता पियावा हमार सखी रे पियावा हमार रे चुबा बलता रुपियाता भपरा हमार रे चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता। Presented by Lovely Films Production। चुबा बलता रुपियाता। बुझी न परेशानी रोज के बाई कहानी माटी मिलावता सखी फूल के जैसन जवानी फूल के जैसन जवानी सुनो ना बुझी न परेशानी रोज के बाई कहानी माटी मिलावता सखी फूल के जैसन जवानी बोलला पसखी ओकरा बोलला पसखी ओकरा काट जस कटियता पियावा हमार सखी रे पियावा हमार रे चुबा बलता रुपियाता भपरा हमार रे चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। चुबा बलता रुपियाता चुबा बलता रुपियाता। सेरा भूतन के जब से धैले बाटे संभतिया तब से बिगड़ल बाटे सुनाय अमित के अदतिया सुनाय अमित के अदतिया ए सखी सेरा भूतन के जब से धैले बाटे संभतिया तब से बिगड़ल बाटे सुनाय अमित के अदतिया देखी के रहन यो कर देखी के रहन यो कर मन मोरहियता पियावा हमार सखी रे पियावा हमार रे चुबा बलता रुपियाता भपरा हमार रे चुबा बलता रुपियाता। लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर